साजिद अली तुनियो डिस्ट्रिक्ट रिपोर्टर माई टी वी न्यूज़ लाड़काने खां मुंसिपल कार्पोरेशन लाड़काने जो रवाजी इजलास मेयर अनवर अली लहर जी सदारत हेठि बेगम नुसरत भुटोहाल जिना बाग़ में थी गुज़रियो जंहिं काउंसिल जे मेंबरनि में में साफ़िन ऐं शिरकत कई इजलास में मुंसिपल कमिशनर रिथ पेश कंदे चयो त म्युनिसिपल कार्पोरेशन लाड़काणो प्लाट राइशी क्वाटर दुकान ऐं थला जेके मुख़्तलिफ़ माण्हुनि जे नालनि ते अलाट थियल आहिनि को बि अलाटी को बि प्लाट राइशी क्वाटर दुकान या थलो कंहिं ॿिए धुर खे सिल एग्रीमेंट ज़रिए फ़रोख करे थो त मुंसिपल कार्पोरेशन खे हुनजो मुक़ररु फीस बि अदा करे थो उन मौजूद काउंसल आरो तजवीज़ पेश कंदे रिथ डि॒नी त विकणंदड़ सत ख़रीद कंदड़ धुर जी एमिग्रेटेशन खां पोइ थियल थे फीस वठी प्लॉट राइश क्वाटर दुकान जा थले जी अलाइटी जे नाले ते डबल करण जी मंज़ूरी ॾिनी वञे मेंबर ज़ीनत भुटो चयो त असांजे इलाइक़े में काफ़ी ग़रीब माण्हू आहिनि जंहिंजी मदद लाइ वीह सोलर प्लेटूं ॾह बैटरियूं ऐं ॾह पंखा ख़रीद करे उन्हनि माण्हुनि जे घरनि में लॻाइण जी मंज़ूरी ॾिनी वञे त जीअं ग़रीबनि सां भलाई थी सघे